कपड़ा चपोत का कहीं की रौरा जाई बताओ एजे रह के का करम कहतन कि ना जाई पैंटवा होए बोल सटावा होए बोल एगो हेद बटुए ये नु कहला कोनो घर ससुरारी हटु यहां के त अपने से दिमाग काम करे के चाहिए कि ना चल जाई यहां के बुझाते नहीं। अरे काट हम कुकुर हनी रे हां धरी चपोत देनी जाए साल भर के परब कैसे त कहाला कि अपन परिवार में ठीक लागेला। लोग देश विदेश से आवेलन अपने घरे दुआरे एगो तू 22 की कहत इसकी होइसे ना होइसे माने जाए के विचार तो लोग क्यों नहीं करत। तुम कहत नहीं रौरा लेके जाए हम होली बादे आ जाई चाहे रौरा होली बादे आई मिया के चलब तो रौरा अपने जिद पकड़ बनी कि ना चल कैसे चल जाएंगे। अरे साला हम जिंदगी भर दूसरे के खेत पटाइम रे माने अपन जब हो गइल बा त काहे रौरे बताई जिंदगी के लागत ना ससुरारी में आके रहत नहीं तो कोई का कहता गांव के देखन ओकर दामदा आइल बा जाए के नाम नहीं खे परब त्योहार निच काबल ओकर घर दुआर नहीं खे काए दादा निकामा बा काए दादा अरे सुन रहो नहीं है सब अब ये सब दिन रह गइल बा कि सुन जाए ना सुने का आदमी सुनो टटुए तो ते बात हमरा से कहत है सब तोरा शोभा देता ते हमरा घर के ना है सब तो हां नहीं तो हम कहत कि ना जाए जइबे ना कौन कनी होली आ भी जे होली बा जाए हम माने एजू को तोर भतार बाबा के जू होली खेल के जीबे और ढेर नहीं बोला था तू नहीं ढेर बोला ना कोई ले भाई सब ना जाए जा ई बार फगुआ बढ़िया से मन जिया तैयार रख जी हाल मत कर जनी हाल काहे ना करे कहूंगा मैं इज्जत ठीक पर काहे करे इज्जत का नहीं थी इज्जत का नहीं थी साला ते कोनो रखले हो कभी ओकरे सोचत इसके होली खेल के जाए। अच्छा रौरे रखले हम कहूं ना रौरे रखले हम जी अब तनी बात करे रखले रहती तो तोरा के ना कहती हम काल्हे चल गई रहती बात बुझाता जाए धरी है हमरा दिन धर है ओवे ही रहबे त हम ओए जुगे रह अब आती नहीं करत आती ते करतै काहे जी हमरा उडुए उठवाता नी आ जेकरा जवान सुन कतन सुनाता नी हमरा माई भौजी का कहै से क्वेश्चन कर एगो बात सुन ले अगर ना जीवन त गांव में तोरा घूम के कहम कि बताई जाई होली पर्व के त्योहार रौरा कही हम तो खातिर में कितना हिम्मत बा कितना का हमरा करत अब तो होलियो बार ना रो देख ले ए बता रख ले इसका युग हमर मर्डर करवा देबे करे ते होली में जीवा त के करे से होली खेलबे हमहु देखत नहीं कि ते कौन इसे नहीं कि जा ना जीवी तो हम जुगे रहम जाता दिन रहबे उतना दिन रहम आजी मम्मी जी का हो कोनी मोची छान दी कि फूला अथु को दे बताई कोही से पाहुन जाके बैठल बनी रोज छानुए बघरुआ बनी ना मोची छानो हां कहां ले अपना बेसन ले कहां ले आई बुझाइल मोची छान के हटाओ तो उहे ना कनी छान देबो तो छान दे एकरा पे पकौड़ी छानी तनी निमका देख ली तइबो बाक ओसे छानो कैसे खाते देख ली अरे कढ़िया में डाला जे नुनी मकवा हो जाई ढेर होई त हमरा के मत कह काहे से पहले से चिखावत नहीं रो छोटी छाना तो बड़ी छनबू आ बड़ी हां बड़ी और छान दे नोनी के कढ़ी अथु मोचिया बना दे अरे कम हो जाए करम जी और 2 दिन होली बाटे काहे ना का करम जात ना की तो के अब कहे जाई कैसे ससुरारी में पहिला बार के कोई करेला आई बताओ कहबो करम तो लइकियो कहि न त हम मर्दा भारी भइल बड़न तबे नु लइकियो तो भीतर अंश का साथे भी कहनी कहते तरे माई हम का करे हमरा तो कुछ बुझाते नहीं के लेकिन हम चुपचाप लगेले बने अब हम का कहि बुढ़ौआ चारिये में परबन हित ना त के कैसे कह देबू तो जाई उहे न कनी अपन माने लाज लिहाज रहे के चाहिए ए ममता हेलू के बात नहीं ढकनी कब आ जाए घुसियो न जातनी बिल्ली में अपना माने बुझाते नहीं के उहा के तो पदी ई नहीं की देखत बताए कि छोटा के भी नया नोहर आइल छोटा ही फूली तो बड़े बड़े हो जाई छोटा की अभी नया नोहर आइल बिया ओकरा पलंग पर घुस के सूते जाता नहीं सब नीक लोग सहुर बाटे अरे का करबो हम ना जाननी हमर लड़की जान जे कने ठगा गइल हमर लड़की ओइसा ना घर में बियाह क के नेटुआ के नगर नाट कइले बड़न आई के बताओ तो ढेर उहे के मेहरारू के मोह भइल बाटे मेहरारू जब ले आइल तब ले हीरल काले नु के दली के भाई कहती काजी पहुनवा अभी ए जे बनन का हम कनी हां यही तरह बहाना मम्मी हम कनी हां कह दे अच्छा लागल जी 8 दिन हो गेल धीरे 8 दिन भइल आ कल सोमवार हो त हो जाई अरे थी ये क्या कहला 12 दिन न जाय दी वो इनी त मार हमनियो के सेवा सत्कार कोई नहीं रोज रोज कहां से छनुआ बघरो ए दाम देखत त कढ़िया में बेसनवा तू कम नत क दी अरे बा बेसन बा हां तब ठीक हो गए एक पाव बेसन रहल हजी मानो करियो बना देब तो होइए जाई 10-15 आदमी न बनो और मोचिया छान देब तो तनी लटपट हो जाला गाढ़ा मोचिया ले चटकारू हो जाला हां कनी नो ये कनी जातने हम खेतवा पे आई देख
अजी सुनी देखो हमार बात, हम कहिए से कहत नहीं कि ई जन जानी जाए। का हो गई का हमर खिसियाई लगनी मैंने ई मतलब ना बोल कि जो लड़का रोएला ना उ दूध ना पिएला। ते पौन काहे से खिसिया त नहीं बताई का नौटंकी पसारे खातिर जबानी का। अच्छा ये बताई, देश विदेश से लोग अपना होली पर्व त्योहार खातिर आवेलन, कहाँ से कहाँ। हाई मान ली कि जब ये पान हो गइल त रउआ सब काहे नहीं विदा करत। अच्छा ये बताई पहिला होली ससुराल में ना देखल जाला, ससुरा के धुआं ना देखल जाला होली का। चुप रही जा। आई बताई हमनी घरे नइखे सहल तो बुलाते ले जाके लड़किया का कुछ होई त हमनी के ना बुई थी होई। आ का है हम मान ली कुछ कह देम त लड़ाउर लइके राजी अनु। अब रउआ ये पाउन जबरदस्ती बतियावत नहीं। जबरदस्ती नहीं बतियावत तनी राउर माई बाबू लंगाइए सिखैले ही बा, ऐसे रउरा लंगाई बतिया। रउआ सब के आदत ह बियाह क के बेटी के नैहर में रखले रही सुनी ना त काहे के बियाह कोई नहीं जब महाराज रउआ सब है। ससुरारी में आइल बानी, आज 12 गो दिन हो गइल, हमनी के गांव घर में इज्जत ना ह। आए अड़ी आइल बानी यही तरह सुन जाइए बतावे के बात। काल हमरा के विदा कर दे जना ते बरा ना त हम पूरा गांव भर में रउआ सब की इज्जत बता देम कि कैसन कहाला। हां जाई हम विदाई कर लिया के चल जाई, यही बेरा चल जाई। हां त विदा ना करी तो चल जाई ना हमरा छापा छोपा के काम नहीं खे। हां तो धैले बन लिया के जाई राउर बेकत ये कहते बन ना आवे के चाहिए ठीक नु। कुछ नहीं आई बुझा त लइके के अपने बियाह का क देल बनी नु, बुझा त रौरा के हम ले जाके इति क लिख देले बनी ओकरा लिखाइए गेल बिया। आ देखो त उ कहां बिया। हां त लिया के चल जाई। हां जी देखी नहीं मारा पिटी मत करो ए जी गवा एकदम से नौटंकी क के रखले बा ना। इना के दामाद देखो मुंह में हमरा गाड़ी आते दामाद बउए हो आए एक गो ए जे 12 सन दामाद त कितना इज्जत ले भाव ले आवेला सारा जालो सन। एगो ई देखल पेड़ लेके गोल जात ये देखो नहीं देख लइकिया के मारे ओरे लागे एकदम से आफत आइल बना घर। ये हमर मर्द बन के बिना चटनी के खाना नहीं खकात। इतना सुंदर मछली बनैनी सरसों डाल के कनी खा ले जी ना चटनी को के लिए आओ। बता आजकल कोई चटनी खाला मछली पे बक ए भौजी कजीब छी। अरे का करत रहू ए दादा। अरे कार और भैया के चटनी बुकत रही देवे खाती के। अच्छा चटनी उमे हरानु ने लेकिन चटनी खाऊंगा चटनी के हलावा लड़की चटनी खास न कर बात है अलग बा कहल जला के लड़की जीभ चट बस ना मर्दाना ओकर चटनी खाला ना हो। जान तनी कोई का एगो आदत होला शौक होला वहां के चटनी खाए के शौक हटे यही से। अच्छा एगो हमार मर्द बाने भौजी उनकरा के न कमन शौक भइल बाने को ससुरारी छोड़ के जाए के नामे नहीं खले कहतन कि जइबे ना करम जब तक तू ना जइबी। तू ही बताओ भौजी पहला बारे जी आइल बाने बियाह शादी भइल बा आ तू तो जानते बड़ू कि हमनी के खानदान की नीति नियम चाहे हर कोई मनावेला कि पहला होली लेकिन ससुराल में ना मनावेल ना रहेली सन। खानदान के नीति नियम है कि तोर नीति नियम है करे अजीब बाबून। हां ठीक बानी नु का है मजनुआ तो ढीले के नाम लिखे लेते जुके हाला मत करके अपना पर चढ़ के जन्नी नुराव रे बहनिया रखलो 4 गो यही रखले भाई पर गट ऐसे नहीं की जात लोहर छोड़े के नाम लिखे। ए बाबू ऐसन कोनो बात नहीं के बुची में ऐसन कोनो नहीं के कोई के रखले बानी ठीक बा गलती सोच बा। ए महाराज ये कहला कि ठीक कहला कि जवन बाछी बोल ले ना उ का ना करेले रार गलत फहमी में पाउन ऐसन त हमने आज कुछ तक सुना नहीं ही नहीं खिंजा इनका ना सोच दानिये खराब बा जानलू नु एक बाते अलग बटुए हमार जैसन बड़े सन सोचे ए सुन पढ़ा लिखल से कैसे बतिया के तोरा पता नहीं कलेक्टर हड़ा हो कलेक्टर ना है कलेक्टर हो जाई कली काहे पाउन से लड़तानी ये भौजी एक दिन करैता ना रोज रोज किन करे ये हाल बटु रोज रोज किन करे ये हाल बटु आदमी के आदमी ने खन समझो सुन माई कह देलारी आजो ना जाई ना जाई हां का है 76 बार कहि के हम होली मना के आइब का है माने होली मनइबे के बात तो रेजू तोर देवर भौजाई भौजाई गांव घर के बाड़ी जा अपन घर भौजाई बना नहीं सकेली। अरे अरे बात नहीं कुछ तैयार हो जो का ओरो चथो कोले बानी जा तनी नु चल अरे अरे है ना काहे चल बे रे सही में जना तक एकदम से खतने बा उनका पाहुन हैं होइस लइके के गलती हो जी आ खुश रही बताई होइस कोई जला कोई के बेइज्जती जी बोली हम लइके के बेइज्जती करत रही रहुआ हो जी। अच्छा ये तू ही बतावा कि हम दूसरा के खेत को भी पटाई जब अपन खेत हो गइल बा तू ही अपने से दिल से बता। अच्छा मान लेतनी हम रौरे बतिया मान लेतनी लेकिन जानतनी ना आजकल के नए उनकर शादी भइल बा तो होला कि समझ जरा नैहर में मान ली होली बीत त लिया जाई माने होला ही हमार ना भन जाई मतलब इतना दिन ना रहतली तो कैसे भाजत नहीं रहो। अरे उ तो कैसे तक कहला कि जब वॉशिंग मशीन लिखे तो हाथ से कपड़ा आदमी खींचेलन ए भौजी देखा सुने को बात बताओ तनी गलती कहत कोनो बात ना जीरो गलती नहीं कहत लेकिन एहनो जन के सुने के चाहिए मान ली लड़की है ये है
10 दिन 15 दिन रह दियो और अब को दिन होली रहिए अच्छा, गइल बा। ई बताओ कि मन जला ए पाहुन रौरा से तो बतियाए हम घुमा फिरा के रहुआ इतना बतियाए ना कि हम एकदम पागले हो जाए। पागल का बनैली बनी का बने मछरी बनले बनी। हां तोरा की को का हम कोई रोवे एगो बुद्धि पे चार कैसन लागी ना नुए गांव में देखी रोवे को हम मानी ना एक नंबर के मानी ना रौरे नु हरवा उजुगनु। हां अरे दादा हो दादा ओजू के लोगे ऐसन ऐसन हो कि का कहे। ए पाहुन देखी हमर मर्ग ऐसन होनो कि एक दिन से दूसर का दिन मछली ना मिली ना तो एकदम पागल हो जी हनु। अरे अब बिना मछली मुर्गा के हमरे घर कोई ना रहला तरह दे के बनत रहला हमरे घर। का विचार बा पाहु नहीं कोन त बिना मछली खइले जी हम ना बैठ रहो चली ले आओ ते निकाल के ले ले आई हो जरा भैया बैठल हो जरा वो खलवाई ए जुगी अगने मिले तू भैया भी अब हम का जिन खाए खाती भैया बावन हां आई त रहे द जाए द त भैया बावन ये जी अजी ये पाहुन सुने ले बतिया लिया जातनी त नीमन से लिया जे मारत काहे पीटत तनी बताई गाड़ी वाली दे तो इज्जत नहीं के ओने कहा जाता है ओने कहा जाता है रे कहां ले जाती रे ए बाप्पा कहां जाता है तोरा के बार-बार कहत लुटी जाए तो जा पे ए पाहुन है का ड्रामा कइले है अजी पाहुन जी छोड़ दी जाए दी चली रे आई ना तब कैसे होई जी जेबे न करे अरे! न करम काई कइले हो तारे घर में अरे जाए खातिर लिया जाए खातिर मार खिसी आई बनी घर का ना तनी कह दो होली तक ले रुक जाई हां ए महाराज पाहुन देखी काहे इतना है ड्रामा कइले है बताए है पहला हाली माला है जात है लड़की होली में ना जाए देबे के चाहिए ए माई देखी हम कहत है बवाल हो जाई रखले बिया पक्का रखले बिया बापो के रखले बिया एही से कुले करे और से बोलता कहत है देखी ज्यादा होश में है तनी बोली दामाद है लिहाज करतन त चला ससुर हनी के लिहाज करत हनी कहत हनी नु हट के बतियाई हमारा नाम धुरंधर जहाँ आई जाई ना आज आला बवंडर नामन मना होश में हो जीबा डाल देव जेल के अंदर त काहे बेटी रखबा घर के अंदर का है हमारी बेटी अरे वो हाथा ना आके आई ससुरारी में आई गुंडा गर्दी कैला है ना तई काहे न जाई पूछी जमाई तक रुक जाई तो कुछ हो जाई हां हो जाई हमर कुल टंकी के पेट्रोल खत्म हो जाई ए बुचिया जो तेरो गोड़ गिरा तनी इज्जत ले चल जो गांव में ना तो हल्ला करवा से गांव में पक्का ही रखले बिया वही से होली खेली एही से तीर मिछाइल बिया चल तोरा के हम बीचे में फगुआ खेलत कहतनी आई बढ़िया कहतनी ना तोर जान लेम चल ना चलो ए पाहुन तारम ना निक से होली मना दिन तो कहिए कि का यार ना होली चलो ना अरे छोड़ी जी चुप रही मत बोल बाबू हमर घर माई का माथा पर ओई घर में पागल आइले ऐसा ए पाहुन आई सुनी ना अरे भाई गोड़ पर गिरत है अच्छा द हमर लड़की है के रहे दही होली बीत जाई त ले जाई आखिर काहे रहे दी होली में आखिर काहे रहे दी अरे महाराज समझी है बात क्या है का समझी माने देश विदेश से लोग आवत हन अपना घर में अपना परिवार में हम कहां जाईम अपना घरे जाई काहे ऐसे जाई कि जाके अपना गांवे होली मनाई एकर जे गांव हते जे न मनाई ए बाबू एजुए खातिर बियाह भइल बा ए बाबू ए पाहुन की हाल में की कल चाट लिया के जाई रे जाई चाहत ते का कहते ते विधवा रहबे कि हम बात मत बोल का हो ये तमाशा होता का देखत तू बाबू की नहीं ऐसे देख ले गांव जा जी बोल ते विधवा रहबे कि माइते हम का बोलते रे तू देखत तू चल देखत खुशी तू के ना बोला देखे हां रवाई गोड़ पर गिर ए हटी मारे हम सास ससुर के हुकने की ना चल बाबूजी ए बाबू खोजले बोल लांगता दमाद त कहां ले बढ़िया दमाद तोरा माई का डीजे बजाओ कहीं का तोरा में मैं कमी है करौ छिया हमरा पे चिल्लाए खातिर नहीं त फाटे लगल है काहे? फाटे में बोलो अब बियाह ना करत रही त कहतली कि हमर लड़के के बियाह है ना करथव का करी बोला ना कहीं ऐसा नहीं लगता दमाद तो हमार तो खूने गरम हो गेल भैया चला देती लठिया फाट जाई तो अगर दमाद ना रहतन त हां तो चला दे मारा थोड़े है उनके जा दे कोई बन कहीं ना ले जाके वो नती गोल बना नु कुछ होई तो उहे जानी हम जा अपना ले जाके घरे अपन राख और ये ना नमस्कार प्रणाम, हम मणिकरण सिंह, हमने अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए। सबके साथ ही विदाई के लिए फिर मिलेंगे। बाय बाय। ये कल फोन आ गया नया नंबर से। हेलो हेलो के बोलता? अरे बच्चे हम तोर बाबू बोलतनी रे। अच्छा गोड़ लगे तनी पापा। अरे खुश रह, का हाल समाचार रे?
हे बाबूजी एकदम ठीक बा। जाना तल कहिए के बात करे के हमार मन एकदम घबराई रहल ह। आ भौजी के जब बेरी फोन करत रही ना बाबूजी, भौजी कहत रही कबो खेते गइल बाला, तो कबो छेका के पगइल बाला, तो कबो तिलक के भोज खाए गइल बाला। एक दिन ना बात करावत रहली ही जान जा बाबूजी हमारा। अरे वो हनी के ना बात करो ऐसा। काहे? जब ले तोर माई गुजर गइल है ना, हाँ तब ले हम का बताई। हम कहत हैं के खाली हमरा ले भेंट कर ले। हे बाबूजी हम कहिए से कहत रहनी कि बाबूजी के भेज भेज, तो कहत रही तार बाबूजी अब हमरा कहाला में बानी जाई तबे ना। हम तो कहिए से जिंदगी के कोनो बाबूजी ऐसे मत कह, ऐसे मत कह बाबूजी। हम आवत नहीं, हम जरूर भेंट करे आवत नहीं, ठीक ना? एकदम तू टेंशन मत ला, हम आवत नहीं। हम एकदम सांझ ना हो हम आ जाई, ठीक नु? काल के सांझ ना हो आता तवारा बाबूजी जानते बाला हमू घर के कसरुआ बानी। मैं काम धाम कह के हम ताला वाला मार के बूढ़ी के घर देखा के आवत नहीं, ठीक? ठीक बा आज। ठीक है, का नंबर है बाबूजी? अरे वो भैया ले लगवैले हैं वो हनी के कहां कोनो बात करावत है। हे दादा अच्छा ठीक बा बाबूजी, ठीक बा हम आवत नहीं। ठीक बा। बाप रे बाप, देखा का भइल बा ये कहाला भौजाई कोई के ना ओखे निसाता ना। दिन मार चिकन बतियावत रहले ही। हमर बाबूजी को दुख देतड़ी तबे तो आज उनकर आंख से आंसू गिरताटे। पतोहिया, अरे पतोहिया का हो? अरे कहला है कितना है खिसियात है, खाना बनैले है। आगे लोग घूम के खाए खातिर बेटे बाहर बाहर कुछ काम नहीं थे। त का है मैं घर द्वार हमारे, हम कहीं चल जाते हैं त काहे कहना जाते घर दिया हमारे है त काहे बेटी पता उतरल, काहे बेटा जन्मल राज करत तू है ला कुचा अब पानिया से सब बाहर बुझाई कि ना त मारम छाप से नु की उलटिए जाइबो। कहता ना है कहता ना का तोर गाल बाजी रे। बताओ अजय हमर बतावा का हम मारम की लड़ाई जाइबो। तने बता भी बुढ़िया जहिया हमर चल गइले घर में गति क के रख लइयो। गति लोग काने के करे बाहर के नहीं खे, बाहर के नहीं खे भिनी भइल बाटे। मैं अच्छा बढ़ जाई बिये रे, कैसे मारत है बुढ़ावा के? के हर जाइबो घर में, के हर जाइबो तारो से क्यों कम का हर जाई बाटे? लौकते बाटे कि के हर जाई बाटे। आए कि हाय बाप सामान बनाया उनका के मार झाड़ू मारत तारू। नरको में जगह ना मिली ऐसा लोग के, जानलू कि नहीं? बतावा ई घर में हम कहीं जानत आफत कि करके तोहरा रख ससुर लइयो। उनके मारा चाहे मुआवा ऐसने पतो हमी ले ली सब कोई के। देखला तो बर्दाश्त ना होकेला। ले जा बर्दाश्त करो रखे का मारू हमर ससुर के कि दाह बरता रखले बानी, रखला रहती तो झोटा धो के पेरिया के मूर्ति की तरह के हेंगन छोड़ देती। देखो जा काहे करत ए तक हमर ससुर के मारे की हिम्मत न भला तू ही मारबू हमरा के। त लड़ाकिन बड़ू त कहां से ससुर मरियन जब तू ही मारत हां बानी हां नीमन हो के उका उखा लेता का कबार लेता का बना लेता। हे राम जी हम कहां से कहां है विपत्ति की सुपर मांगे आ गई जननी। मामा मत कर ना तो सुपर से मार तू दिया घर में जनी हमके बुआइयो। बे ना करत तई दुआरी पर है नंगीन आदमी की दुआरी पर के हुआ के नांगिन हो तू नांगिन। देखो हाथ हमारा लगे न तो ढेर तू मत कर जान तो कि नहीं। चल अपना पैसा दे भाई आता है दे भाई दे मार झाड़ अरे भैया, बढ़िया टूटी ये जान कि देखो नहीं। हम तारा गोल पर गिरता है, चल जाएगा संगे बाजो मत। त रहो रे जान जाए कि देखी का मुंह में हम छोड़ता हो बानी ना ते जा दे, हम तो करे मार जब दे तू घर ही में। देती जानू कि नहीं। हुर दे तू तो हुराइबे करी रवा देखा के देखने काम जाए हुराला हम कहते न चल जाएंगे। बुढ़वा रखले बाटे मौगड़ा बाड़ा मौगा मौगा रखले बा मेहर से पिटल होता देखा हो गांव के लोग रखले तू ना देखा गांव के लोग रखले तू रखले बे रे नांगिन का तू तरह हट जाई जाई मारत नहीं तोरा खबर तक अरे हट जाइए अरे खिलाड़िया तू खेला के पुरहन के वासनी रे बड़ी हट जाई की रात में मेहर से सब बाहर आदमी के एथी नहीं ना तो जान जियो धक करे जे तोड़ दे में खाए मांगिए मत हमरा से। कौन दिन देखावत ल भगवान बतावा ऐसन सात घर मुदैयो के पतो मत देश भगवान। कौन दिन देखावत ल काहे बूढ़ी, अरे हमार बूढ़ी चल गइलू तो वजह स्वर्गे पहुंच गइलू।
ना तो ये घर में यही तरह हमारे लेखा तोहरो गति क के रख दे। जवान करी माई का माथ बनो ये घर में आगुल की कोहराम मचा के रख ले मुआ दे घर में हमके। चलो हम गोबरा पाथ दी इहो तो एगो काम करे के पड़ले रहताटे। पनियो ना लेके ओनी हमरो ना दिमाग एकदम दिन पर दिन एथु भइल जाताटे। गोल लागतानी हो बड़की माई कैसन बड़। अरे की रहन अरे खुश रहे बचिए जहाँ रहता फूल नियर फूल लाई रह आइए बचिए काहे रहतर हो। अरे हमार काले से खाना निक लागता बड़की माई। बाबूजी फोन कइले रहन कोई के मोबाइल से एकदम जेही तरह रहनी वही तरह आई नहीं। हमरो घर जानते बड़ुआ को सरुआ बानी और ये चला। अरे का तू करे के चाहे जे घर में बाड़ू जा तो हम लोग के ना समझावे के हो। ये दादा आता ना तू बिया के ओकरा के केहू समझाई कैसे अथी करे के चाहिए। बूढ़ बाप बाटे हम महतारी हो ये नहीं के दूगो रोटी उनका खातिर पहाड़ बाटे। एकदम से रोवले हमारा आंख एकदम अथू हो गइल बाटे। देख जे जैसा ना घर के रहेला वैसन अपन जाके औकात देखावेला। हमर बाप बूढ़ बाप के उनका पहाड़ भइल बाटे। हम तो लेके जाके वो जगह जिंदगी पार लगा दे लेकिन गांव घर हंसी ना कि कुछ कहे लायक ना। देख ओकर ना अपनी माई भौजाइन के कुल देखले भी ओकर माई भौजाई संस्कार नहीं खिसा देले आ उहे नंगिन बिया उहे नंग तू एजा नंगटपन करत आई बानी बड़की माई जाना तड़ू जब तोहन लोग से नहीं के माना तू हमरो से मानी नाही ना। ये बचिया तू ससुर तीन बार कुछ बोली है मोती बापे के अपन समझाइयो कर बाप के समझाई बाप के लेके जाई ठीक है। देख लो का करबो हमनियो के त एक गति नहीं के छोड़तिया यही खातिर। चल पानी ओनी पिया चल घर ना पानी निक नहीं लागत जा तनी पहले देख चल हम पानी ले ना मिलत तबले हमारे एकदम पेट के पानी ना पची बड़की बतावा हो आज महतरिया नहीं खे तबे त ऐसे तू करत बेचारी कैसे कुलहतिया बाप खाती इहे कहला अपन अपने होखेला नाने होखेला जाई हो बल्टिया के पानी दे। हेलो गोला तनी माई सब ठीक बा हो। बाबूजी नु गोइनी हर कीर्तन होता गाँव के बगलिया में। हाँ ठीक से रहे ना बुढ़ाऊ जवन अपन देवे नी तन खा लेवे ना बेचारा ढेर फरमाइश ना करेलन। बड़ी सीधा ससुर हमने माई जनलिस हम खूब मानिला तेन पसंद सब करी ना बुढ़ाऊ के तासे पचाए हो पानी हो घी खरा के देवे नी ठंडा में कि जा ना मारी उनकरा जनलिस। हाँ एकदम माई तू जौन जौन कहले रहनु तन तन तारे एकदम हम माने नियम लेके चलत नहीं कि ससुरा में कैसे रहे के चाहे जानलू। हाँ बतिया लिहा बाद में अभी तक खिया पिया के कुर्ता दे देनी है जो ना मिल रहे तो दे देने पहनाव ना के हर कीर्तन गावे गुल बड़न बुढ़ारी में अभी हम रह गुल बा हरे रामा हरे कृष्णा गावा। हाँ और सब सुनावा घर के समाचार सब ठीक बाटे ना। अच्छा बाबुआ पढ़े गुल मन सा करे खोजत नहीं खे रे फुआ कहाँ बिया कहाँ ना। चला ए मतारी ठीक बा करम सांझी खानी फोन हम ठीक नु भैया ये सबको नियाजी हन जा काम पर से तब बतियावे के हमनी के आ बुढ़ाऊ इबे ना करी हर कीर्तन में गुल बांध तब बतियाई तो हम ये लोग से का ठीक बा रखो तनी कि भाई कह देनी हाँ कि माइयों के दुख ना लगे कि हमार बेटी का करत का बानी। हाँ ना तो जैसन बुढ़ा बा वैसन करत नहीं ठीक है कहाँ बा ओकरा से जतनी मसाला पिसवावे सानी खानी चटक खूब तरकारी बनाई हम मसाला पीसे के मन के 10 घंटा ले सिलौट पर होइसे ऐसे अपन देह दुखवाई बुढ़ा ना करी का जतनी देखे ओकरा से पिसवावे बुढ़ा ए बुढ़ाऊ चल त मार दे खुलटी मार दे तू हमरा के मार दे धरे मसाला पीस बुढ़ा पीस दा तू खाई हो चटका के खाए बैठ जा तो उठ के मन ना करला दे 1 पीस दे 4 पीस करत रहेला ये अब करम में रह गेला ना। बाप रे बाप करम तो कोइले बड़ा मोहल में शीश महल में बैठे लेके दे का झलकत तार शीश महल आता जा पीस मसाला पीस सिली पे मसाला के हा बड़ी फलतौला बताओ भैया ये बुढ़िया जवान हमर चल घर में हमके मुआ के रख लिया क्या करता नहीं बाबूजी छोड़ा हो। अरे हमर लाला खुश रह ठीक करत अलू भौजी ठीक करत अलू उठो
अरे हमसे उठा उठा जल्दी जल्दी उठा। घर के मसाला पिसावाती अरे बाबूजी उठा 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 जल्दी उठाइए गले चलो चलो पहले आंगन में चलो गांव घर के तो इज्जत है या नहीं आओ भौजी है ना आओ है ना चलो बात आओ हो बोलावी लो मर्डर करे के देखो तनी का करत ताड़ी चलो ए भौजी देखा ई काम निक नहीं खूब करत ठीक ना का करत तनी हो तू के बेटी हो खबू बूढ़ बाप ले हमारे पिसवाओ तुम मसाला भी कहतलू का करतलू। अच्छा ये बताई कि घर में तो 20 दिन तक का हो गइल। बैठा बाबूजी बैठा हो एकदम बैठा जा बैठा ई घर में मुआ के रख ले तू चुप रह बाबूजी। अच्छा और माई रहती अब बूढ़ा बूढ़ी बना के खइतन जते ना न कहती रहुआ बोली आदमी बेटा काहे के पैदा करे ना काहे जन्मावे ना कतो उतारे खाती तो पतो है आई तो दूगो रोटी बना के बुढ़ौती में साथ दी ये बना के देतलू ना जाए तो भौजाई हमर तार से लड़े के नहीं खेत आ आगे 200 हाथ जोड़ के हम 200 नो माफी मांगतानी हमर बाप के पेट पहाड़ बा ना बाबू ओतने दर्द से तोहरो के पैदा कइले बा ना तोहरो मरद के आ हमरो की जितना तारा पहक बाटे ओतने हमरो पहक बाटे। बाबूजी तू चल हम जी के देख ले एक पापा को नाक लिया के बाबूजी के आ चलो तो हमें घर में रहना तू तैयार रखा तमे घर में अकेले रहो हम यही में अब तो पहाड़ बना ना भौजी जायदा हमर बाप के मारो तइयो घरिया ना ना बाबूजी जा अपन लेके आवा छोरा बना आई हो दादा भॉइस करो के देखे अखिए दादा अब का करी चल जा छोड़ हटावे जा ओ कोई में बाहर कमाए अब भॉइस करो पोस्ट के हमरा से ना देखल जाई ना ऐसे कोनो बात नहीं कहै ल ले चूरा कुटाई ल ले नहीं धर आओ बाबूजी लेबो कोई नहीं तो होत नहीं काहे के लेनी हटे मुंह बुझा करे बुझाई ले उतने हो गेल ना चल आ कहां ले जाते नहीं छोड़ दियो अब ना पिसवाई मसाला ये राज करिए ये घर में अब चुप रह बाप को बाबूजी दे। कुछ नहीं की लेके जा गलती हो गई खाली ना। इनका के एगो वस्त्र देह पे लेके जाता नहीं बाकी सब कुछ हम देख ले अब छोड़ दे ना ना रहे दा ढेर रात कर देले रही का अब के हमर भैंसिया खियाया के कुटिया काटी हो दादा गोबरा के पाथी ढेर रात कर देले रही जाते नहीं देखे दादा माफी मांगे आई दादा ढेरे गलती हो गई बुढ़ा रात रहे तो कम से कम कोनो के खोखे खाके के मजाल ना नु रहे आए अब बतावा बुढ़ावा चल जे तो हमरा बहुत दुख हो जाई एक तो गाय भैंस के देखे के एक तो बबुआ के पोपो आके बैठ जे नहीं जा कमाई हन ना वैसे कमा के देत रहन तो राज करत रही बतियात रही इहे कहाला कि मति गति नु बदल जाला नु तो विनाश काल विपरीत बुद्धि हो जाला बताओ तन समस्या पीसे के रहे हम पीस देती तो का हो जाइत बुढ़वा के दुख एक किलो और कोई से आगला चाहिए दादा जाते माफी मांग के ना जाए तो बुढ़वा के ढेर लॉस जाई। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने के अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो ला वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करो तो हम जाए शादी विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए बाय बाय।